संगवारी हो, जय जोहार, स्वागत करत हूँ आप सब्बो झन के सीजी मिक्सर में अउ यो रुद्रा व्लॉग्स में। तो कहाँ जात हन बाबा मन ह? एक रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ मिसे रानी, कस कस ले बांधे अपन जबर खोपा, एकर खोपा, ओकर खोपा, दद्दू खोपा। एक रुपया ये अंडा वाला दिखे रानी, भैया। हमन जात हन अभी दिलीप राय भैया, जो ला बताए नहीं लागे कि कौन है, तेला बताए नहीं लागे, परिचय के मोहताज नहीं है। तो बिल्कुल वीडियो में बने रहो संगवारी हो, और बहुत एक्साइटेड हन भैया से मिले बर। ओकर गाना ला कब, पता नहीं कब के सुनत आत हन, कई ठो गाना सुपरहिट गाना, बाप रे, लगभग सबो गाना रथे सुपरहिट। लेकिन यह खतरनाक, मतलब अट्रैक्ट, मतलब ना, मोला बहुत कम ही गाना मतलब वो करथे, लेकिन ये गाना ना ज्यादा मियाँ गजरा खोपाली असन लागत हे कभी कभी। तो चलो, मिले बर जात हन भैया से, बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये दे, एकर राज ला तो मैं जानत हँव। संजू। संजू। यही हरे संजू, जेकर ये हरे संजू। जय जोहार संगवारी हो। एकर राज ला तो मैं जानत हँव का? एकर राज ला तो मैं जानत हँव वाला संजू हे, हमन ला मिलाए बर ले जात हे संजू ह। जय जोहार। बहुत अच्छा डांस करथे। तो निवेदन सबसे, बने रहो हमन के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय मया राखे रहो। एक रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ मिसे रानी। एक रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ मिसे रानी। कस कस ले बांधे अपन जबर खोपा। जय जोहार, लव। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, स्वागत करत हों सीजी मिक्सर मा। मोर पीछे रुद्रा करिया, और बहुत खुशी के बात हे, हमन ह काकर पास आन, बहुत जल्द आप मन ला दिखाने वाला हन। तो हमन मौजूद हन छत्तीसगढ़ के सुपरस्टार सिंगर भैया दिलीप राय से। तो हमर मन के जस्ट पाछू में बैठे दिलीप राय भैया और साथ में भूपेंद्र ठाकुर भैया। दिलीप राय भैया कोई परिचय के मोहताज नहीं है, पूरा छत्तीसगढ़ में राज चलथे। एक घाव जोर से ताली बजाओ यार दिलीप राय भैया। अमलेश बैठे, दत्तू बैठे, अपन पूरा टीम आज मिले बर आहन दिलीप भैया से। तो मजा आथे, अच्छा आनंद आथे, अच्छा लगिस भैया से मिलके। भैया बहुत बहुत बधाई, हमन तोर से मिले बर आ नहीं सके। बहुत खुशी होत हे आप सबके प्रेम में और मजा आ गए। छोटे भाई अमलेश भी बैठे हैं साथ में। हाँ, हाँ, हाँ। पूरा टीम है भाई के और एंजॉय करत हन मिल करके। आज मस्त एक ठो प्रोग्राम अटेंड करना है सब लोग। और आज धमाल होने वाला है। मजा आ गया। मचाएंगे, काबर कि एकर राज ला तो मैं जानत हँव। देख सकते हो पूरा पलटन है अपन बीच। अरे संजू। तो मजा है बिल्कुल, स्वागत, बने रहो हमर मन के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और भैया के खतरनाक खतरनाक गाना भी देखे न मन तो आने वाला है बहुत जल्द। तो फिर मया दुलार बनाए रहो हमर बर भी, दिलीप राय भैया बर भी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलतन थोड़ा देर में। वर्डिंग चुनाव ना बहुत खतरनाक है ना? और वहाँ सबसे खतरनाक यूनिक चीज, लगभग दीवाना करो दीवाना। ये लगभग लगभग पकड़ते जाने हैं। मैं हमेशा ना फ्रेंड सर्कल के बीच में लगभग वर्ड कंफर्म नहीं है दीवाना हो गए, लेकिन लगभग दीवाना तो हो गए। अब्बड़ क्रेज है भैया गाना, बहुत बहुत बधाई आप लोग। आप सुनाए ना, शुरू में तो देखे ना, अब हमेशा एला बरकरार उसने रखे जावो, ये सबसे बड़ी बात है। गाड़ी में रहे, रविपुर के छोटे भाई के। हाँ, हाँ। रवि भाई के सगाई में जात रहे हम रायगढ़। चार पाँच झन, छः सात झन रहे, लड़के से लड़का, सब दोस्त हम रहे, शुरू हो गए हम सब। तो ठाकुर रहे, पूरा है ठाकुर। तो सब अपन अपन गर्लफ्रेंड कुछ कुछ कहानी मतलब बतात रहे, ऐसा ऐसा करके। तो एक तो वास्तव से मुलाकात होय ना, तो मतलब माहौल रंगीन हो जाए, कहार बाहर करे, क्लिनिक प्लस ले एकदम लगा रहे, तो ये मतलब हंसवाए वाले मतलब सब लोग कर रहे थे ना, तो मतलब सब हंसवाए चक्कर में कुछ कुछ कहानी बतात रहे थे, थोड़ा मसाला मिर्ची करके। तो सब लोग बतात रहे हैं कि लड़की रही से एक दोस्त, तो शादी होगी सब लोग। तो क्लिनिक प्लस लगाया है, तो अब क्लिनिक प्लस से बात कहाँ आ गई कि क्लिनिक प्लस में भी 1 रुपया में एक फ्लेवर में आते हैं, अंडा वाला मामला। तो वहाँ से फिर ऐसा करके सोच को और गीत, फिर गीत है। फिर वहाँ से फिर बन के अपन बीट पे खेलते हुए फिर गाना बन गए। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ मिसे रानी। हे, 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ मिसे रानी। कस कस ले बांधे अपन जबर खोपा, जबर धान ढोपा, सुघर खोपा। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मोर मिसे रानी। यही वाला मजा आ गया। इसको हम लोग कैसे गाते हैं भैया, बताओ। हाँ भाई। कस कस ले बांधे अपन जबड़ खोपा, अमलेश के खोपा, संजू खोपा, रुद्रा खोपा। ऐसी फुल क्रेज इस गाने का, बता रहा हूँ अपनी टीम में। वो डायलॉग मोला सबसे ज्यादा पसंद है सर। डायलॉग जो रहिस ना आपके, जबर खोपा है भाई रे, ये सही लगी। प्रकाश भाई, ये प्रकाश। अरे दोस्त। सो गए जी। गायकी वाला कीड़ा रहिस बचपन से कि हीरो बनूँ या फिर वीडियो बनाऊँ, सब चीज रहिस, लेकिन समय सब, हाँ, सब मिक्स हमन। हमर काम करे, मतलब, सब टीम वर्क करथे, हाँ, कुछ अमलेश भी बता दे, हाँ, चल, ठीक है। बैकग्राउंड में जो लड़का मन डांस करथे ना, हाँ, तो उमन चला बताओ, का का है, तुमन भी नहीं, बेस्ट बनना चाहिए। बस बेस्ट बनना चाहिए, कोई रोक टोक नहीं, कहते हैं, राजा, ऐसा नहीं है। कोई अच्छा चीज भी भाई, ये छोटे छोटे ये बैकग्राउंड वाला भी मन के दिमाग में रहते मस्त है। हाँ, नहीं रहते। तो बढ़िया, कोई दबाव वाला, अच्छा बनना चाहिए।